दोपहरा दिन चढ़ गया, काम आओगी माँ तो आंदे ही। इब लग रोटी नहीं बनाई, के करूँ? लागी तो तड़क्या की लाग रही, काम में नहीं निमटता। ले, घाम तो चढ़दा बारे नहीं लगदा, गर्मी हो रही है जान की। अर जाणा आज मार्केट में। दोपहरा दिन हो गया, माँ तो छो में आओगी आंदे आज। माँ तो छो में कोनी आंदी, अर तू इन डिकड़ियां के लाग रही है, के इब लग? तो माँ, के करूँ, काम तो करे रही हूँ। के काम करे? रोटी बना ली के? चल, रोटी घाल दे मन्ने। रोटी बनाई नहीं माँ इब्बे। इब लग तन्ने रोटी नहीं बनाई है, तो शिकर दिन आ रहा है, अर तन्ने किमे शर्म आणी चाहिए, बस ये डिकड़े टूटे तरवे इब लग। माँ, झाड़ू पोछा करया, बर्तन करया, काम कितना खिंड रहा था, आपने बेरा ही है। अरे बना दूंगी, चून बे रख्या है। अरे बेणा बेणा मेरा कोनी पसंद आ, न्यू कहा कर ओसने है चून। अर समझ ले, अर तन्ने न्यू देखणा चाहिए, बाजार में चालणा है, वो छोरी के सूट ल्याणे हैं, ब्याह का काम सै, न्यू कुकर काम चालेंगे बेबे? कोई ना माँ, गरम ना हो, इब बना दूंगी, बस 2 मिनट दे, इब बना दूंगी रोटी। मैं हाँ, बस लेण आ रही थी। तन्ने तो न्यू 2 मिनट है, 2 मिनट बहुत भारी हो जे हैं। अर आगन भर के सट दे कर ले काम। ठीक है माँ। हर बात पर सुनाया जावे। राजपाल है, हाँ मैं न्यू कहूँ था, ये इतनी बांध राखी है, कौन सी दूध दाध भी दे सै? ना भाई, दूध आली भी है। अच्छा। हाँ। फिर मैं न्यू कहूँ था, दूध आली सै तो एक हळवी ही को काटड़ी ही मन्ने भी दे दे मेरे यार, एकला सूं, गिलास ठाए कोनी हांडना पड़ेगा। हाँ, ले ले भाई, बढ़िया करने की है, ले ले। अच्छा, फिर दामड़े दूमड़े थोड़े मेरा ब्योंत देख के बता दिए, इतना बेरा है। देख लो भाई, धन लग गो दे दो। धन लागण की बात एक और है। अगर मेरे धोरै दो एक क्यारी सी हैं। हाँ। मेरे पै तो बोई कोनी जांदी। ठेका नै ले ले रे, मन्ने काटड़ी दे दे तू। ये ले, उत्तर खातर। को तू मेरा मांगे न, को मैं तेरा मांगू न। हाँ। बोलता कोनी, के बात है? हाँ भाई, ले ले भाई। हाँ, जब तो मखा के ब्याह तो कपाल बढ़िया खड़ने की है, या भी बढ़िया खड़ने की, या भी ले जा। काटड़ी चाहती हो, काटड़ी ले ले भाई। ना, इतनी आ तो के करूँगा, मन्ने तो एक हळवी झट्टी बतेरी। अच्छा, न्यू कहूँ था, हाँ। इब काल किमे ईख बोओगा, धान ए बोओगा? धान बोवांगे भाई। मैं न्यू कहूँ था, धान बोओगा, ईख भी बोओगा इब काल है, के करके सोड्डा बता तो दे। भाई, छो में ना आवे, धान बोवांगे। छो में कोनी आंदा, हाँ। तन्ने ऊंचा सुणन लाग गया, किलकी मार मार बोलना पड़े है। ना भाई, ऊंचा तो कोनी सुणदा, ठीक है अपना। तो थारी के सलाह है, धान बोवां कि ईख बोवां? मेरी के सलाह होती, मेरे गेल्या तो वा बन रही है। हाँ। अक बोल्या भाई, लेण देण तो सै कोनी किमे भी यार, कोडे पर न्यारा हो गया। हाँ। है ना? अर कहण का मतलब यो है कि चाहे धान बो ले अर चाहे ईख बो ले, हाँ। काम वो करणो फायदा जिसमें दो पीसे की आमदनी हो। हाँ। एक बात और, टोटा घर का के करांगे? हाँ। है ना? इब तो भाई धाना ही में बचत सी आ जाए है, लाग जाए तो बढ़िया। के बात, ईख में कोनी आंदी? ईख में भी आ जा है, फिर ही वे वो समस्या हो जाए। ईख में एक मुश्किल और माचे है, हाँ। पर्ची वाला रोला हो जाए है। हाँ। कह रहा कद आओ पर्ची, कद खड़्या रहो है। खड़्या रहो और फिर हाँ। मेरे ख्याल में पीसे भी 6 महीने बाद थ्यावे। जेठ ताईं खड़्या रहे ईख तो। हाँ, यह गड़बड़ माचे। छोलनिया ना को। चलो ठीक, आज एक भैया ईंट ले मंगा रखी है, नजरा में काट देंगे। हाँ, आजा, देख ले, आजा। चलो। हाँ। हाँ, सुणा है भागवान? हाँ, सुनाओ। के करे थी? के करूँ थी? रोऊँ अपने कर्मां ने। के हो गया ऐसा? हो गया, आपने बेरा है, सब किमे जानते हुए अनजान बन रहे हो। इब तो बालक बराबर के हो गए, किमे माँ ने समझा कोनी सको। इस घर में ब्याही आई थी, उस दम तै लेकर आज तक माँ ने तो मार मार ताने मेरा खाणा सुखा रख्या है, अर आपने किमे फर्क ही नहीं पड़ता। एक आधी बार माँ ने समझा दियो, कह दियो, इब तो बालक बराबर के हो गए हैं, छोरी ने ब्याहण लाग रही हूँ, कद तक सुण्या जाऊंगी? भागवान, माँ है, के समझावांगे इस बुढ़ापे में उसने? ठीक है, हमने ये सोच समझ के चलना पड़ेगा। अच्छा, कितने एक दिन सोचूं समझूंगी? इतने साल तो काट दिए सोचदे समझदे। वा माँ है, मैं किम्मे कोनी, ब्याही आ रही हूँ थारे, कोई भाज के कोनी बड़ रही। वा बात तो तेरी ठीक है, लेकिन इब माँ ने इब किमे कहते बढ़िया लागेंगे आप? एक बात बताओ जी, हक की बात तो कही ए जाओगी, इसमें बढ़िया घटिया आली कौन सी बात थी? जे मैं माँ ने किमे कहूंगी तो यो गाम राम के कहेगा? मैं जै तो कहूँ कि आप समझा दो माँ ने, पर आपके पैसे नहीं आंदी बात। आप तो इस काम तै सुणो, रिश्ता काटो हो। वा बात तो ठीक है, मैं तो तन्ने एक बात करूँ, काम कर और रोटी खा, अर मैं जाऊँ खेत में। ठीक है, काम कर, रोटी खा। रोटी ए तो कोनी गिट्टी तै तले उतरती, ताने इतने दे दे है, कड़ै रोटी अच्छी लागे थी। जे राम मेरे भी एक भाई दे देता तो आज मेरे गेल्या नू ना करे। अरे यार, जब तू मेरे तै बता तो देंदा, आज की छुट्टी करणा था। अरे मैं ले, ओली बात करण लाग रहा यार, मैं चल्या जाऊँ अर अपना काम सर किमे। इब यो नू का नू तन्नै पड़वा तो दिया फर्श, ना मजदूर नै, ना दूसरा मिस्त्री नै भेजदा। जल्दी बता दे भाई, कै दिन का और काम रह रहा मेरा? मैं भी अपना काम छोड़े बैठा हूँ। ठीक सै भाई, बेरा ना, थमने तो वो काम कर राख्या, भले एक भीत माला रह जा ना, वो भरया ना जाया करे फिर। ठीक सै भाई, भेज दिए तेरा जी करे तो। किसकै आण लाग रहा है? अरे वो मिस्त्री धोरै करण लाग रहा था। इन मिस्त्री नै चूल्हा में फूक दे। आई बात समझ में? के हाल मचा रखा है? जरूरी था इतना खड़ा करना? तो मेरी क्या गलती सै इसमें? लाग रहा हूं ना मैं फोन करण उसकै धोरै। ना, मेरी गलती सै या। मन्नै चिड़वाया सै। तो तेरे खातर बनाऊं मैं यो। मन्नै इसे महल की जरूरत कोन्या, आधा रेत खाणा पड़ रहा है मन्नै। तो थोड़े दिन और काट ले, इसे मैं टाइल टूल लगवा दूंगा, तेरा बाहर लिकड़न नै भी जी ना करे। और लागली टाइल, कद मरी सासू और कद आया आंसू। तो जब तू आई थी ना, अड़ै छोटी सी झोपड़ी थी, देखी पक्का मकान खड़ा कर दिया। वाह ठीक थी, इतना उसना भारना ना पड़ा करता। तू क्यों मेरे सर नै आया करे बेमतलब में? पड़ोसियां गेल लड़ूं? हाँ, तो लड़ने खातर आई थी के मेरे गेल तू? मेरा लड़ना दिखण लाग रहा, तन्नै यो ना दिखता मैं दुखी होण लाग रही। ठीक सै तू, मन्नै ना बेरा, बाजार कान्या जा के आऊं कि मैं बाजार की सोच ले है। हाँ, तो के लड़ूं तेरे गेल बैठ के नै? मन्नै नहीं बेरा, काल उस मिस्त्री नै बुला ले और इसनै सही करवा दे, ना तो मैं चली जाऊंगी अड़ै तै। ठीक सै, ताती तावल ना हो तू, बाजार कान्ही जा के आऊं, किमे मंगवाणा हो तो बता दिए मन्नै। अरे ढंग सिर की बात कह दे है तो लड़न भाजे है। थारे गेल मुंह ही नहीं लागना चाहिए थारे तो। फिर क्यों लागे है? तो सुनील, मकान मकून ठीक बन गया? हाँ भाई, ठीक तो के बन गया, वो मिस्त्री ठहंदे कोनी, वो हाथ ला रहे हैं। कदे लेबर कोई सी भाज गई, कदे जो है फर्श बनाणे भाज गया, कदे ईंट आला भाज गया। मतलब छोरां नै जो है ना बहुत तंग करण लग रही है। बहू क्यों तंग करे? बहू के आंट लागी? एक बात, मिस्त्री के बस के सै भाई? या बात बहू कोनी समझदी ना, बहू तो न्यू कह है, अब इसमें जो ना दरेत खां के मैं, पोचा ना, बुहारी ना, और किमे ना, बता, वो लठ दे रहे उसके। वो छोरा बेचारा फिर जो है घर तै लिकड़ गया है, बाहर बाजार में कान्ही। भाई, बात तो बहू की भी गलत कोनी है। न्यू है कि बाहरी झाड़ी ना हो ना, तो घर सुथरा को लागे ना। ये लुगाई पता ही है, सफाई सफुई ये आवे हैं, और इनका तो घर सुथरा चाहिए। इननै कोई मतलब कोनी होंदा, वे मिस्त्री मिल्या के ना मिल्या। इब न्यू बता, मिस्त्री ती दिहाड़ी चाहिए, दिहाड़ी दे दी, और फिर भी काम नहीं कर रहे मेरे सुसरे। भाज जा हैं। के करे? छोरा तो के करे बेचारा, ये छोरा का हाथ में है। ना, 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 किसे का हाथ में कोई नहीं भाई। तो उसको तो समाज तो करनी चाहिए ना, बहू ने भी। अब ठंडे मिस्त्री ला देंगे और अपना काम करा देंगे। एक बात बताऊं? हाँ। आज दो ही घणी चल रहा है। एक तो पुलिस वाले की, एक बीरबानी की। हाँ। है ना? सरकार के नियम इसे बन रहे हैं, जब बहू जाके झूठा न्यू कह देगी ना कि छोरा मन्नै पीटे है, 1 मिनट में भीतर ही रहेंगे, छोरे की कोई नहीं सुना। या बात तो पवन तू ठीक कह है। अक जो है बहू की सुनाई सै, सरकार के नियम इसे कहे हैं, अक वो तो न्यू कहे हैं, अब कानून सबके लिए बराबर सै, फिर बराबर कोनी। कहण कहण का है और किम्मे कोनी ना। एक तरफा कानून बन रहे हैं, एक माणस नै फांसी तोड़न नै हो जाए, थोड़ा किमे होंदे, अच्छे उन्हें करया ही ना हो। करे ना हो। है ना? उनकी लेडीज की सुनाई ज्यादा है। एक बात और है, चलो मानना है लेडीज की सुनाई हो जाए, फिर अक्सर की तो हो, बिना हक की तो ना हो। वो तो एक बात है, बूढ़े जो थे ना, उस टाइम ठीक था काम। उस टाइम ठीक था। ये घणी छेड़मेड़ भी कोनी करया करती। अरे इब तो ठावां हैं बैग अर वा गई, वा गई, बता कोए मतलब होया? पहले की लेडीज शर्म मान्या करदी, इब की शर्म कोन्या मानदी। शर्म थी, डर था, भय था। भय था। अरे इब शर्म ना, डर ना, भय किमे कोनी। हाँ, एक और बूढ़े कह्या करते, बोले वो माणस नहीं होंदा जिसके शर्म और डर नहीं। हाँ। है ना? अरे वो सारी चीज खत्म होगी। ये लेडीज शर्म कोनी मानदी, के को शर्म नहीं। इब तो वो काम हो रहा है, बूढ़े कह्या करते, अक बोले ऐसा टाइम आओगा, अक सासू और ससुरा खड़े लखाओगे, बहू गाल में घुलेगी, और वे घुलण लाग रही है आज। वो टाइम आ गया। है ना? कोई किसी ने थापदा है कोनी। अच्छा, न्यू कहूं था सच्चे, वो मिस्त्री वाली बात तो ठीक सै, थोड़ा मेरे भी वो बैठक में वो झड़ रही थी नीचे नीचे, वा भी करवानी थी। वो तो भाई मिस्त्री बताओगा, टाइम सै कि ना है, के करेगा? तावला मिस्त्री तो कड़ै टाइम होता है, क्यों थारा तो लंबा काम चल रहा है, मैं तो कोए छोटा मोटा हाँ अपने गाल गुल बनाने वाला पकड़ के ले आऊंगा, उस पर करवा लूंगा थोड़ा। हाँ, ठीक सै, ले उस पर करा ले, और पा जा तो। तावला मिस्त्री थारी सलाह कोनी घालता, म्हारी के घालेगा? ना, यो तो एक दिन काम करे, 4 दिन छुट्टी करया करे। बेरा नहीं, एक बात नहीं कि भूख कोनी लागदी के मेरे ससुरे, पीसे भुंडे लाग गए सैं किन्ने। देर कोन लगदी, मैं जो इसे सोचे हैं, भी एक तो कमा, चार दिन रेस्ट करया रहे, उसने खा के, हाँ। जो दोबारा आऊंगे। आओ से हो जाए हैं। उसी से था। हाँ, जिसे थे। पूनम, ए पूनम। हाँ माँ। एक गिलास पाणी का ल्या। न्यू चालै जणू पैरां कै मेहंदी लाग रही है। ले माँ। यार बैठ उरै, बात करणी मन्नै तेरे तै। ये पाणी है, ठंडा पाणी बोल के तारे। आए माँ, मटके का है, ठंडा ए था पाणी तो। मटके में तन्नै बेरा बादल वाई हो रही, गरम हो रहा है, बोतल कोन फूकी जांदी फ्रिज में? माँ, धरया था, लाइट कोनी काल की, तूफान आया था काल, डोरी टूट रही है खंभे पे तै, के बेरा इब लाइट आओगी कि ना आओगी। ऊँ भी माँ, मटके के पाणी तै के कोई पाणी वैध है? तू डॉक्टरी करने तो रहण दे, अर जो काम कहा जा नी वो कर लिया कर। अर या तेरी जीभ चालै नी इसनी, तो काम में चला लिया कर, हाथ चला लिया कर तेरे। माँ, कित जबान लड़ाऊं मैं, कहूँ ए तो थी अक मटके का पाणी अच्छा होवै है। तू चुप हो जे, समझ गई के? अर मेरी बात सुन ले ध्यान तै। आज ब्याह के रह रहे 10 दिन, तड़कै 9 दिन का अर भात 9 दिन चली जाइए बोल बाली। माँ, तन्नै सारा बेरा है, मैं किसकै जाऊंगी भात न्यूंदण? बूढ़ा मेरा बाप, किमे खेती नी बाड़ी नी, ना किमे काम धंधा करदा, उसके आपके रोटियां के लाले हो रहे हैं। क्यों, काली खड़ी फिरी है? जमीन पड़ी तेरे बाप की, बेच देगा वा। माँ, जो जमीन बेच देगा तो खाओगा के? नी खाओगा, मन्नै ठेका ले रखा है, नी खाओगा तो। अर क्यों, क्यां तै कोनी आओगा भात न्यूंदण? तेरे काके ताऊआं के भाई रे, तेरे तो राम ने कोन दिए फूटे करमां आली। काके ताऊआं के तो मरदे होंगे, अक वो भी मर गए सारे। माँ, तन्नै नू बेरा है कि काके ताऊ आज कौन किसके हैं? रही बात, जब भगवान ने मेरा भाई नहीं दिया, तो इसमें मेरी क्या गलती है? अब मेरे तै क्यों सुनान लाग रहे हो? तो म्हारी गलती है के, तेरा भाई नहीं दिया तो भगवान ने? अर रही बात काके ताऊ वाली, मिलके चाल्या करो। जे तो तेरा बाप का भी सींग जाम जावे, उनका होक्का ती कोनी पीण जावे हो। क्यों? मन्नै कोई मतलब कोनी है, चाहे तेरा बाबू खुद बिको, चाहे ढूंढ बेचो अर चाहे जमीन बेचो, मन्नै पाटड़ पे भाती चाहिए। अर खड़ी हो, जाणा है, समझ गई? माँ। रोए धोए तै किमे कोनी, वो बेली बांध राखी है, अर ठा के वा गठड़ी, अर तेरा बाप कानी हो ले। माँ, मैं हाथ जोड़ूं, मैं किसकै जाऊंगी? हाथ जोड़ूं, हाथ जोड़ने तै भात भरया जागा, समझ गई के? पाटड़ पै चढ़ेगा ना तेरा बाप, जदे भात भरया जागा। ए माँ, और जुल्म ना करे, मैं तेरे तै हाथ जोड़ के, तेरे पायां में बड़ के भीख मांगू मैं। भीख मांगण की जरूरत कोनी, मेरी बात सुन ले, मैं मेरी इज्जत के फलूते कोन उड़ाऊं, समझ में? मन्नै भी लोक दुनिया मुंह दिखाणा है। अर डट जा तू, नू कोन मन्नै तेरा ल्याण दे झोला ठा के। ये रोणा धोणा के मैं कोन, खड़ी हो। एक धरूंगी नी, धरती चाटेगी, खड़ी हो ले। माँ। आइयो भाई, अर सीधी हो ले, माणस अर माणस के बीच हो तो। चल, तेरा बाप का फोन भी आ गया, कर लिए बात आगे। खून पी रखा है बाप का, किमे कोनी, बाप का काली कीड़ी फिरी है, बतेरी जमीन सै, बेच देगा। बता, माँ ने तो धक्के दे दिए, किसकै जाऊं, किसकै टेकूं बेली? भाभी, भाभी, कोई ना, जब माड़ा टेम आवे तो बड्डे बड्डे धोरै धरजे। आज भाभी ने भी मुंह फेर लिया। किसे ने सही कही कि जिसके मर जाए बादशाह, उसके लुटे फिरे वजीर। राम तन्नै क्यों फोड़े? बाबू। पूनम है? हाँ बाबू। बेटी, और ठीक सै तू? हाँ, ठीक हूँ बाबू। के बात, न्यू उदास सी लाडो, के बात होगी? किमे कहा सुणी होगी, हैं? के बताऊं बाबू, अर किस मुंह तै बताऊं? ए बेटी, न्यू कुकर बोलै है तू, किस मुंह तै बताऊं? जब मन्नै नहीं बताओगी लाडो, किसनै बताओगे बेटा? बात बता के है? तेरी दोहती नैना का ब्याह धर रख्या है। मेरी सासू नै मैं धक्के दे के घर तै काढ दी, अक जा भात न्योत का। बाबू, मैं किसकै जाऊं? बेटा, रोवै ना, ये तो करमां के लेख हैं। बेटी, उघाड़ के तो आपां नै देखणे पड़ेंगे। अर बेटा, रही भात आली बात, भात तो भरणा पड़ेगा। अर मेरी लाडो, रोवै ना, बुढ़ले कहा करदे, अक जिसका कोई नहीं होंदा ना, उसका भगवान हो है। चिंता ना करे, वो सब भली करेगा। ना बाबू, किमे भली नहीं करे। मैं आऊं थी ना, वा भाभी चाचा आले छोरे की बहू गेट में खड़ी थी, मन्ने देख के उल्टी भीतर बड़गी। मैं बोली भी, मेरे तै मुंह फेर लिया बाबू। ए बेटी, तू रोवे क्यों है? तेरा बाप जीवे है इबे, मरया कोनी है, मैं हूं ना, मैं आऊंगा मेरी लाडो। बाबू, तू क्यूकर आवैगा, कित तै करेगा? तू तो आप रोटियां नै तरसै। फिर बेटी, के बात होगी? रोटियां नै तरसूं मैं, हैं? राम नै किसे फोड़े। किमे कोनी फूटे, ठीक है? सबका भगवान रुखाळा है। अर रोवै ना तू, तू तो मेरी हिम्मत है, तू तो मन्ने खुद न्यू कहा करदी अक बाबू, मैं तेरी बेटी कोनी, बेटा हूँ। आज भूल गई उन बातां ने। बाबू, मैं कुछ नहीं भूली, पर मैं बखत की मारी सी पड़ी, मैं कती टूट गई बाबू, मेरे में कोनी हिम्मत रही, कोनी रही। एक बात बताऊं तन्ने, जो वक्त के आगे गोडे टेक दिया करे ना, वक्त उस तै मुंह फेर जाया करे, अर मुंह नहीं फेरना है। आजा, किमे चाह पाणी प्याऊंगा मेरी बेटी ने, आंदे रोण लागी बावली। आजा। बेरा ना कड़े तै लीक करे, हमें तो दुखी कर लिया भाई इनने। पढ़ के देख लियो तो इसने। भाभी। कदे लेने के देने पड़ जा। भाभी। ए पूनम, ठीक सै बेबे? हाँ भाई, ठीक सूं। राम राम भाई। हाँ, राम राम। यू के ठा री है तू, पैंट बुरशट? हाँ भाई, तेरी भाणजी का ब्याह धर दिया। हाँ, या तो खुशी की बात है। हाँ भाई, खुशी की बात तो है, मैं तो भात न्योतण आई थी। भात न्योतण आई थी? ल्या दे फेर, इन्ने तो तेरी भाभी चुचकारेगी। आज इतना चाह पाणी प्या दूं मैं। ठीक सै भाई, आ जाएगा ना तू मेरे पाटड़े पे? बेबे, मेरा तो चा चढ़ गया। नू बता, कद का धरया तने? भाई, बस 3 तारीख का है। 3 तारीख का है ना? हाँ, मैं पहुंच जाऊंगा, ठीक सै। और ऐसा भात भरूंगा मेरी बेबे का, थारा गाम में नहीं भरया होगा किसी ने। भाई, वा तो कोई बात नहीं, तेरी अच्छी बात सै, पर तू मेरा खाली भी आ जाएगा ना, तो मेरी इज्जत बच जाएगी, ना तो मेरी सासू मन्ने जीता मार देगी। ए, तू माड़ा मन क्यों करे है? जम्मा ही बेशरम सै। देख क्यूकर मुंह ठा कै आ री है। अर देख, इसकी भी शर्म उतर रही है। कौन लिया करे चाचा ताऊआं के? आण दे आज इसने भीतर ने, मैं बताऊंगी। तेरा सग्या भाई कोनी तो के हो गया, चाचा का तो है। हाँ भाई, या बात तो तू ठीक कह है। चाचे ताऊ के भी अपने होवे, वे के बिराणे होवे। हाँ बेबे, या होई ना बात है। चल आजा, चाह पाणी पी ले। ए भाई, चाह नहीं पींदी, मन्ने और भी जा कहना चाचे ताऊआं के, अर मन्ने वार होवे है, अर तू भाभी ने दे दी, अर भाई मेरा आ जाइए टाइम पे। ए, मैं तो आ जाऊंगा, पर तू के आच्छी कार करे? अब बता, घर तै ही आके ना चाह पाणी भी ना पीती तू। कोई बात ना भाई, ये फॉर्मेलिटी की के जरूरत होया करे? भाण भाई का किसने बांट्या? तन्ने कह दी, मन्ने पी ली, इब मैं चालूं भाई। चल ठीक है, आंती हाण कह जाइए तो, हैं? ठीक है भाई। ठीक है बेबे। अरे सुना है के? सुना। देख, वो मेरे लिए बेबे आई थी और ये शगुन दे के गई है मेरे तै। शगुन? अपशगुन बोल इसने। स्याणी, मन्ने तेरे तै नू कह राखी है, कुआं तो ठीक ठाक बोल लिया करे। अरे छोरी का लिया दिया के बेरा कित आगे आया करे। मैं तो ठीक के बोलण लाग रही। अरे ल्या। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे हाथ में ठाण की? मैं तन्ने जान तै नहीं मार दूंगा? जान तै मारेगा? देख लिया होगा, आज ये पां धरया था और आज ये तेरा मेरा जूत बजवा दिया। नहीं, आज तक ना पांच उंगली नहीं ठाई थी तन्ने मेरे पे। वो छोरी के बारे में ना बोल्या कर तू उल्टा सीधा। क्यों ना बोलूं? तेरी के सगी बेबे है? सगी तै भी बढ़ के मानूं मैं उसने। नू मानण का कुछ ना होता। चाचा ताऊआं के देश बसे, किस किस का ओटेगा? अपना घर का जुगाड़ तो देख ले, यो तो तेरे तै बण्या नहीं। जड़े तै ही मेरे पै पूगैगा ना, मैं उड़े तै ही आगे अड़ूंगा उस छोरी के। तू जाके दिखा दिए, तू पां टेक के दिखा दिए, घर उसका नहीं, मेरे तो बसेगा। ताऊ। ए, के बात सै बेटा? शर्म तो ना आंदी होगी थमने, हैं? अक जम्मा ई बेच खाई। इसमें शर्म की कौन सी बात सै लाडो? एक बात था, ये तो शगुन होया करे है। शगुन? तेरी छोरी के पां पड़ते मेरे घर में कलेश हो गया। जिसने पांच आंगली ना लाई थी ना मेरे पे, वो हाथ ठाण लग गया और नू कह सै घरां भाज ज्या। यो ही खा, नू ही ब्याही थी के मेरे घर काने मैं? बेटा, न्यू कौन ब्याह करे? और फिर इसी के बात हुई है? मैं तेरे भाषण सुणन कोनी आई, मेरी बात गांठ बांध लिए, ना तो याड़े तै कोई भात जागा और मेरा घर तै तो उम्मीद छोड़ दिए। बेटा, सोच के देख, मेरे तो कोए छोरा छारा सै कोनी। इसी भागवान हो ना तो भगवान आपे ही भाई दे दे, भगवान ने के बेरा कोन्या। हाँ बेटी, या बात तो ठीक है। मेरे भाग तो उसे दिन हो गई थी, उसका एक भाई का डंडूक कोनी था। ताऊ, ये टेसवे मेरे आगे ना बहावे, ठीक? बेटी, तमने बात में नहीं जाणा तो ना जाओ, कोई बात कोनी। लोगां ने तमाशा क्यों दिखाओ हो? लोगां ने तमाशा? तमाशा तो म्हारा बणन लाग रहा है। जब नू म्हारे घर ने बड़े हैं, अरे लोग के कहते होंगे, हैं? सगा भाई तो सै कोनी, चाचा ताऊ के कितने भात भरेंगे। बेटा, मैं उन्हें नाट्या था अक तू ना जाओ। अरे मन्ने देखी थी सुबेरे, अरे इस वजह तै मन्ने मुंह फेर लिया था, मन्ने बेरा था मेरे घर में पां टेकेगी या। बेटा, गलती होगी, हाथ जोड़ू हूँ, जा मेरी माया, कोई किमे गलती नहीं ताऊ, गलत हो रहा है। और जे इस गलती ने संभाल लेगा ना, बढ़िया रहेगा, नहीं आगे देख लियो, बहुत पछतावा हो जाएगा तने। ना बेटी, आगे कोनी शिकायत का मौका दे, जा मेरी लाडो। ठीक सै। जा। वाह, बहुत बढ़िया। भगवान, किसे भाण के लिए इसा काम ना करिए जो बात खातर तरसती रह जा। अरे न्यू कहा करें चाचे ताऊआं के भी अपने हो हैं, बिराणे कोनी होंदे। और आज, आज इस चाचे ताऊआं के भी आंख दिखाण लाग गए। इस छोरी का के खोट था, इसते एक भाई का डंडूक नहीं मिल्या, जै इसके होंदा आगे पाछे तो लोगां ने मौका नहीं मिलता आज बात कहण का। रे मेरे घर भीतर आके ने, अर मन्ने या बहू काल की जाम्योड़ी इतनी बड़ी बड़ी बात कहेगी कि तेरी छोरी म्हारा नाश करेगी। मेरी छोरी किसका नाश करेगी? वा तो बेचारी आप पै तरसण लाग रही है कि कोई मेरे भांती आ जाइयो। भगवान, तेरे आगे हाथ जोड़ूं, प्रार्थना करूं। मैंने न्यू सुनी थी कि जिसका कोई नहीं होंदा, उसका तू ही माती हो है। आज तो तू भी पड़ के सो गया। देख तो ले एक बार के ना, एक मजबूर बाप प्रार्थना करे है कि एक भाई अर सेर दूध सबका दे दिए, किसे ने ना तरसाइए तू। ले ल्याए दीदी, मेरी बधाई तो दे दो अब। ताई, मेरे क्यां तै पीछे ल्यावै इसने, काढ दे बधाई इसके। ये मैं 11,000 कित तै ल्याऊं? मैं पूरे 11,000 रुपये ले आऊंगी। फिर पोता तो तेरा हो रहा सै। ये फिर क्यों जामदा गठड़ी भर ल्याया? कित तै दूं मैं? तो फिर बुला रखी सै। तो मैं कित तै ल्याऊं? ल्याए मैं कित तै ला, 11,000 में मैं तो पूरे लेके जाऊंगी तेरे धोरे तै। 11 तेरे ना बेबे, थोड़े में मान जा। ना, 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 पोता है, मैं 11 लूंगी पूरे। हाय, नू बता, भाण बेटियां की कमी सै? नीले तो वे बांध ले जा है, रही कसर थम पूरी कर दो हो। साल में एक दिन आवे म्हारा तो, और थारा तो उसमें पड़ जा रोना भी। दे दा तने बेबे, मन्ने जाण दो, अगले घर में जाऊंगी मैं। तो 500 रुपये काढ के दे। क्यों 500 रुपये काढ के दे? 1100 दे ना, 11,000 लूंगी पूरे, बात खत्म। 11,000 के वे नोला काढ का री है, तन्ने 11,000 दे दूं। छोरियां ने दे दे, मैं थोड़े हैं 11,000। आए माँ, तेरे तो पोता हो रहा है, तन्ने तो होनी चाहिए खुशी के हमारे बरगे आए थारे घरां। और ये या ताई तो नौकरी ने 500 रुपये दे दे, मैं तो पूरे 11,000 रुपये लेके जाऊंगी माँ, तेरे हो रहा पोता, ठीक सै ना? हाँ। ए बेबे, छोरियां नै द्यां हां, राजी हो के जां सै। ताई, इसकी तो आदत बिगड़ गई, अर इनका तो रोज का काम हो रहा है, इनने कमाणा धमाणा तो किमे है नहीं। ले दो हथाली बजा दे हैं और आ जाए घर ने। तो 11,000 कित तै ल्यावां फिर? 11,000 देने पड़ेंगे। दे द्यां। मैं मेरे ते दे 1100 रुपए काढ, मैं बजाऊं इनने। या तो बेबे मेरी बधाई दे दो राजी राजी, ना तो खाट मंगवा दूंगी, तुम तो ध्यान में राखिए। आए, के बोलण लाग रही सै? यो राह पड़या, अपना राह नाप ले। लेके जाऊंगी, बात खत्म। मैं दूंगी तन्ने बधाई। चल। खुश नहीं तू रहेगी कभी भी, ठीक है ना? जा रही हूँ मैं तो बेटा। तू कर बोलण लाग रही है। ए, आजा, आजा बेबे। ना, ना, मैं ना आती, जा रही हूँ तो। बड़ी हो रही है, ले मन्ने दे दे 1100 रुपये। थमने जो करया ना आज मेरे गेला, कोई सा भी था थारे में तो खुश नहीं रहेगा। या किन्नर की बददुआ है, ठीक है ना बेटा? कभी भी तुम वो नहीं रहोगे खुश। हाँ, के पर जिंदगी में से के चाल रहा है, म्हारे पर कोई इज्जत है कोनी। राम जाने के चाल रहा है हमारी लाइफ में। क्या होगा ताऊ जी, क्या हो गया? बेटा, किमे कोनी, चक्कर सा आ गया था। कौन आप बैठ, चलो आगे थोड़ा सा। क्या हो गया? बेटा, तन्ने के बताऊं? बताओ तो, के बात हो गई? तेरे ते बताए तो के सारा लगेगा। बता तो ताऊ, के बात है? बेटा, जो माणस हैं, वे मुंह फेर गए मेरे ते। हाँ, तेरे ते बताऊं तो किमे कोनी कर सकेगा। ताऊ, इसी किमे बात ना, ठीक है? जो थम कर सको वो हम नहीं कर सकते? बेटा, मैं भी भगवान तै यह प्रार्थना करूं, अक तामे कर सकते। फिर एक बात था, मेरी बेटी का भात सै, तू चली जागी। देख लिया बेटा, तन्ने मुंह फेर लिया ना? ना ताऊ, मैं मुंह मा ना फेरती। तू टेंशन ना ले, बेबे का मैं भरूंगी भात। तू क्याहें की भड़क ना लिए। तू सब किमे मेरे ऊपर छोड़ दे, ठीक सै ना? मैं भरूंगी मेरी बेबे का भात। तू टेंशन ना ले क्याहें की भी, ठीक है ना ताऊ? मैं भरूंगी भात। जे तू ये भात भरेगी, हाँ। तो आ जा। चल। बताइए, क्यूं बरसाण की कही थी, ये नहीं बरसाई, हैं? किम्मे काम का। माँ, तू के करण लग रही है? अरे, के मेरा घर ना रोऊं सूं, ये गेहूं घाल के धर राखी, तेरे बरसाणी थी, ये आज ले कोनी बरसी है। और तन्ने उस तै के कह दी, वा घणी वार तै रोण लग रही है। के कहण, के कहूँ थी मैं? मन्ने कहती, तू तैयार हो ले, भाती आणन हो रहे हैं, और के कहूँ थी मैं उसने? माँ, तू के बात करे? तन्ने बेरा है उसका कोई भाई सै जो आ जाएगा? मन्ने भी बेरा उसका भाई कोनी, उसका बाप तो जिंदा होगा, इब लोगों मरया कोनी है, आ जाएगा, दो चार बुढ़ड़े लिया होगा। और फिर उसका काके ताऊ रे, उसका के छोरे कोनी उनका है, भाई उसे का कोनी, काके ताऊ का तो सही। माँ, तू किसी बात करे, काके ताऊ किसके हो हैं? अरे, सबके होया करें, जा राखे नी, बना के राखे। आ तो काके ताऊआं के भाई तो इसे हो, माँ जाए तो भी बढ़ के, माँ जाए तो आजकल जांदे कोनी। और काके ताऊ वाले तो सब भात भरे हैं, मारे दुनिया में रुके पड़े हैं। फिर सही इनमें लखण तो कोनी बाबू बेटियां में, करेंगे के ये, बोल के ये राजी नहीं, अगले का जाके ये राजी नहीं। वो का करे नी, बिला रोंदा जावे और मरे खबर ले आवे। सैकड़ा वाई वो रोण लाग रही, मन्ने बता, मैं बताऊंगी उसने। भीतर है। भीतर उसका रोणा धोणा चाले जागा के? बाहर काढ उसने, कितने तो काम पड़े हैं। और लुगाई इकट्ठी हो रही सारी गीत गाण खातर है, और उसने थाली भी कोनी सजाई होगी, मन्ने बेरा है। और मन्ने करणा पड़ेगा यू काम, और किमे कोनी। मैं तेरे धोरै आऊं, तू कहण लग जा मन्ने, वो धोरै जाऊं, वो सुणाण लग जा मन्ने, मैं के करूं बता इब? तू सै सुणन जोगा, किमे करण जोगा तो सै कोनी, ना किमे कहण जोगा, मन्ने कहणा पड़ेगा। और यू बुत बण्या ना खड़ा रहा करे, मार धर दिया कर उसका दो एक है। तेरा कोनी धरे जा, मैं धरूंगी। ए कृष्ण भगवान, तन्ने हरनंदी का भी भात भरया था, तू मेरे भी पाटड़े पे आ जा किसे न किसे रूप में, मेरी भी आके लाज बचा ले। तू तो सारी दुनिया के दुख दूर करे, मेरी भी सुण ले। ओहो, यो कोनी आवे भात भरण खातर है, अर तू हरनंदी कोनी, समझ गई? अर इसा तेरा बाप कोनी धार्मिक हो, पूजा पाठ करता हो, तन्ने बेरा भी है के? नरसी ने पूजा पाठ करके दिन रात एक बना दिया था। जब हरनंदी का पाटड़ आया था कृष्ण भगवान है, अर धर दे इसने ओड़े, अर बाहर ना मर ले, वो लुगाई बाट देखण लाग रही है। माँ, नू ना कहवे, भगवान तो भाव के भूखे हैं। जो सच्चे मन तै पुकारेंगे ना, तो भगवान जरूर आवैंगे। अर मन्ने भरोसा है कि मेरी बेइज्जती ना होण देवे भगवान। वा तेरे बा कोनी, मन्ने बेरा है, तू किसी पूजा पाठ में है, तेरा ये रोणा धोणा लिख राख्या है। अर ये रोणा धोणा बंद करके नर बाहर चाल, राख दे मेरी लिहाज तू है। रहेगी तू। कृष्ण भगवान भरेगा तेरा भात है। तेरा बाप ने कदे पुण्य करया है? रोणा धोणा के माँ मन्ने शौक है, के करूं, मेरे फुट्टे भाग, रोऊं अपने कर्मां ने, और के करूं? ए तन्ने तो गीत ए बणा राख्या है, 24 घंटे रोणा धोणा, रोणा धोणा। कदे तो खुशी मना लिया करे, मेरी पोती का ब्याह है, और आज तो ये छोड़ दे तेरे ये टेसुए बाण ने। खुशी कुकर मनाऊं माँ? जिस दिन तै इस घर में ब्याही आई थी, उस दिन तै लेकर आज तक तू मेरे गेला पड़ रही है, उठते बैठते। न्यू सोच ले, इस घर में राख ली वा किसी से, के कर दिया उठते बैठते, हैं? बोल बाली रो, नहीं जबान काट ल्याऊंगी। अर बाहर लुगाई सुणे है, ना मेरा जुलूस काढ़े तू। तन्ने सारी बेरा था कि मेरा भाई कोनी, तो तन्ने क्यों ली थी बिन भाइया की? ए, मन्ने कोन बेरा था, मन्ने सोचा तेरा बाप होगा, क्या ही जोगा, वो भी साल लिकड़्या टुटमोजी, टोटा का घर है। माँ, जितना मेरे बाप का ब्योंत था ना, उतना उसने खूब दिया, अपनी हैसियत तै बढ़ के दिया है। ए, के दिया पूर तो मेरे घर तै परां तू आगन मर ले, बतेरी सुण ला के तेरी जबान बहुत चले है, और फालतू बोलगी नी, क्यों ब्याह आले दिन मेरे पे हाथ करवाओ तू, आगन हो ले। माँ, आज तो बख्श दे, नू दे, घर में खुशी का दिन है, तन्ने आज भी सुनाने का मौका चाहिए। ए, मैं कोन सुनांदी, वो लुगाई मेरे में ताने मारे हैं, संभाल ले उनती, बता दे, आऊंगे कोनी हुए। माँ, मर ले। मैं कह के तो आ रही हूँ, इब मैं के बताऊं? मेरे तै कही थी मेरे भाई ने कि वो आवेगा, पक्का आओगा। चाहे तेरा भाई आओ, चाहे तेरा बाप आओ, अगर मेरा पाटड़ा सूना रह गया नी, तो तू देख लिए तेरे गैल के करूंगी मैं। अरे आगन हो ले मेरे, चल। आए, कोटा बाव भी गे कुआं भका रही हो, भका रही हो। बता दे नी। आऊंगे ताई, आऊंगे। आए, हम तो तड़के आके खड़े हुए थे। ये भी सोच ले, कदे उरा मेरी बेइज्जती करवावे। कितनी बस तड़के की लुगाई आ रही सही है। आओगा मेरा भाई, मन्ने पूरा भरोसा है। मेरे तै कही थी एक बेबे, मैं आऊंगा। अब मेरा भाई इसा ना है, आओगा। खुशियों की सौगात देखो आ गई, हाय, खुशियों की सौगात देखो आ गई। यही आ गया तेरा भाई, यही आ गया, तेरे भाती आ गए। आगे, यही आ गए, यही आ गए। आए, यू बात पर है काई? आए, ये बात ही है। कौन सा यू? यो है के तेरा भाई? माँ, मन्ने भी कोनी बेरा। आए बेबे, कुण सै तू? मैं चाहे कोई भी हूँ, चाहे तू मन्ने अपना भाई लगा ले, चाहे बेबे लगा ले, मैं तेरा भात भर के जाऊंगी, ठीक सै? आए, या भात भरेगी? काल की छोरी परसों की बात करण ला रही, के है तेरे में भात भरना है? बहुत कुछ है मेरे तो भात भरना है, ठीक है ना? और चुप हो जाइए याडे। भात मन्ने इसका भरण दे, छोरी के मार का करोड़ घाल लगी या। ले, करोड़ है इसमें। आए, सच्चे करोड़ सै। ये बेबे घणा ही बोझ सै इसमें तो, करोड़ ही सै इसमें तो। ले बेबे, तू आगे आ जा पहले तो। माँ, ये तो राजी होगी ना? हाँ बेटी, राजी होगी। देख, सुन ली कृष्ण भगवान ने मेरी, तू तन्नू कहती, तेरा कोई कोनी है, मैं देख, भर गया मेरा भात, आ गया मेरा भाई। आज भाई। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी के बारे में कुछ भी बताने की जरूरत नहीं है, क्योंकि स्टोरी वही है, दोबारा रिपीट हो बस। हम एक बात कहना चाहूँ हाँ कि मीत हरियाणवी चैनल छोटा सा है और इसने आपकी प्यार की, सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। छोटे छोटे कलाकार हैं, इनने खूब मेहनत करके यह वीडियो बनाई है। लाइक, सब्सक्राइब, शेयर का बढ़िया जोटा मार दियो। और किसी कलाकार पे किते कमी रहेगी तो वह जरूर बताइयो। कमेंट करके बता दियो। थारे जो कमेंट म्हारे घी बरगे लागेंगे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।